जो जलपा माउन्टेन टेलिभिजन या नेबोया नेपाल भाषा या बुखे लसुकु सदु जी प्रलिसाया दक्षिबेन हापा मु मु बुखा नेवाबो बौद्ध तेगु जनसंख्या प्रत्येक जनगणना हो जुजु वन तर क्रिश्चियन तेगु जनसंख्या धासा सुंगु गुना अपोजुल गणतन्त्र या असर फेम्बु महाचैत्य या परिसरे तान्त्रिक शान्तिपुर मन्दिर जबरजस्ती भाषा या संरक्षण याय त स्थानीय निकाय सक्रिय केन्द्र व प्रदेश सरकार या विश्वविद्यालय पाखे ग्रीष्मकालीन नेपाल भाषा प्रशिक्षण विश्व कप छनौट क्रिकेट काश्या नेदरल्यान्ड ऐतिहासिक कथा त्याके ताला ता त वेस्ट इन्डिज सुपर ओभर <Ñíz cosine> आ थका हे, निपाया नेसिका ख 2007 साल 2046 साल 2063 साल देशे दुगु व्यवस्था या त भूमिका निम्ति पिं ख नेवा हलिमे नेपालय मतेको धर्म संस्कृति परम्परा संस्कार ख हरेक तह व तपका परिपूर्ण पे निवात थौ थको धर्म संस्कृति व छेउ बचे या त संघर्ष या अवस्था लाना दु हरेक क्षेत्रे निवात विस्थापित जुजु वना दु शक्किमुनि बुद्ध थे जामा विश्व शान्ति नाय सन्तान नेवा नेपालय राज्य सत्ता या त परिवर्तन या फुमख नेवा ससाखेन घेराबन्दी लाना चङ्गोइले नेवाटिएको जनसङ्ख्या वा बौद्ध धर्म मानिपिन क्रमशः कम जुआना चङ्गो राष्ट्रिय जनगणना दुई हजार अठहत्तर केना चङ्गुदु प्रतिवेदन नेवाटिएको ल्या वा बौद्ध धर्म लम्बी नाप पेङ्गो धर्मा लम्बी पिनिगो ल्या म जुजु मङ्गो केना त गुख तो तथ्याङ्क या त भाषा भाषी धर्म वा जात जाति पाखे मिले मजुदका विरोध न एना चङ्गुदु तर विरोध या गुठ्या ठुठा सेतुसा नेवा त कमजोर जुआचोङ्ग यथार्थ ठगो यथाशेतो ठुकी नेवात यसमा विचा या मागु आवश्यकता दु राष्ट्रिय जनगणना तथ्याङ्क नेपालले एक्कासी पोइन्ट उन्नाइस प्रतिशत हिन्दु यो जनसङ्ख्या दो बौद्ध धर्मावलम्बी आठ पोइन्ट एक्काइस प्रतिशत इस्लाम पाँच पोइन्ट नौ प्रतिशत किराँत तिन पोइन्ट सत्र प्रतिशत जनसङ्ख्या अथे इसाई दिएको जनसङ्ख्या एक पोइन्ट प्रतिशत प्राकृतिक धर्म मानेपी जेरो पोइन्ट पैँतिस प्रतिशत खसा बोन धर्म माने पी जेरो पोइन्ट तेइस प्रतिशत जैन वा सिख धर्म लंबी पी जेरो पोइन्ट एक प्रतिशत दु अध्ये नेवातेको ल्या सोल्का थाल दासा चार पोइन्ट छ प्रतिशत जग्दो नेपालया जनसङ्ख्या तथ्याङ्क त स्वलधासा बौद्ध धर्म नापा पिङ्गो धर्म माने पिङ्गो ल्या मोज या केना त गोधो नापाएको सोङ्गो जनगणित र न बौद्ध धर्म या अनुयायी जनसंख्या क्रमशः मोजुको केनात गोधो दुई हजार जनगणना बौद्ध धर्म लम्बी छन्दै चौबिस पोइन्ट पाँच लाख डुगु खसा दुई हजार अडसठ थिए जनगणना चौबिस लाखजना कम जुगु ख कम धर्मालम्बी वा जनसंख्या जुगु धैगु हे नेपालले बौद्ध धर्मालम्बी पनि गु धैगु हे जनगणक पनि धर्म छुट गा मसी तप्यङ्कै हिन्दू ढगा चुगु वा धर्म परिवर्तन यागु थका ठ्यागु यागुथका ठ्यागुन चङ्गो आशो छुदासावाते सहेजका परिवार नियोजन याइगु खला निवाते सहेजका धर्म परिवर्तन याइगु खला नेवातेगु संख्या कमजोकको कारण त मालिमागको आवश्यकता दु छ्याशा जनसंख्या तथ्याङ्कै आधारे हे राज्य व्यवस्था सञ्चालन लागि लागिसी लागू भूमिका मिता ख खकी जनगणना कावैवले छिपी हे सजग सटक जुइमा जागरण यामा तर क्रिश्चियन धर्म यता सोल्दाशा नेपालले 2018 हजार जम्मा 458 जना अन्ठाउन्नजना दु 2078 थिमा बले 5 लाख स्वयं अपवाद हो तर क्रिस्चियनसँग तीस लाख क्रिस्चियन त डु उखे तथ्याङ्क बिलेमुजोधका विरोधना चौमोदनी बद महाराजी राज पृथ्वीनारायण शाह न स्वनिग ट्याकेडुङ्का इसाई धर्म माने मानैपिन्छ दे यता सेङ्के धा कृतिपुरे क्रिस्चियन धर्म प्रचार्यधरी वा ग्वालिया पे केपुली चोपिनेको न्याेना पिटना छोगो इतिहास डो उखी यता यौँ कने पृथ्वीनारायण शाह न किपु मिपिनेको न्याय चागो ठ्याधगा छोले इ फना बोबिको प्रथन डो तर गणतन्त्र स्थापना ढुङ्गा बाबुराम भट्टराई प्रधानमन्त्री जुबले इन्द्र जात्रै बन्दको कुटो याद गुठी विधेयक हया नेवा धर्म संस्कृति मधेगो को कोसिस याद तथा नेवाय मसिकाहे मरेको कुटो राज्य सत्तायाचोन्दासा सके माधव नेपाल केपी ओली प्रचण्ड शेरबार देवबाई उपस्थिति हे क्रिस्चियन धर्म गुरूहया सरकारी स्तर हे होली वाइन टोनिगु ज्याना क्रिस्चियन धर्मे प्रचार नाचोना धर्मनिरपेक्ष राज्य धका थापेसँग देखिएको संविधान यात्रा हे ठ्याक्कै वा छ बिल ठाउँ नेवा नखाचखा परम्परामाख भ्यालेन्टाइन डे फ्रेन्डसिप डे किस डे मानै नेपाल सम्बन्धमाख इसु सम्बद्ध मानै ठाउँ या बाजा मखो विदेशी बाजा थाइ नेवा भ्या वा नेवा मे मखो विदेशी भाषा वा विदेशी मे ठौँ या चाहना वा आवश्यकता जुय चङ्गो थाथे हरेक तह अब क्षेत्र है नेवा या मसिका या त मरेकी गुज्या जुया चङ्गोदू अथे राज्य सत्ता न नेवातेतह विस्थापित या लागि विभिन्न कानुन वहाना अवरोधे जाइना चङ्गोदू अथेस निवातेसन हिलो मचा थौ नेवातेको धर्म वो संख्या वा सङ्ख्या जगम्मको लगजन मर्या बेरोजगार जुया चुनिमागहरू उकि कल्याणकारी व गतिशील राज्य आज हे उत्पीडित सीमांकित जात जाति वर्ग क्षेत्र लिंग धर्म समुदाय हित वा कल्याणीय ज्याग तर ब्रह्मुतयोग वर्चस्व विदेशी हस्तक्षेप नाप ब्रमु या लुल्यो उनीपी था त नेवा नेलवा थाहा पिनुको कारण याना राज्य दक्ष वा सम्पन्न वैभवशाली नेवा कमजोर व लाचार जुइका जुया आत्मसम्मान सहित आर्थिक राजनीतिक बराबर हको हैसियत देखिएका लागि राज्य सत्ता या नेतृत्व तहले भने लागि राजनीतिज्ञ अधिकार कर्मी वा सरकारद्वेन सकसे नन चिन्तन मननियामा झी वा झिगो देखेको भावना तोता छि जी वा छिपेदेखिको भावना त बोलङ्केमा थति या फतासा जग नेवाय हैसियत वैभव शक्ति ल्याऊ भै मखुसा नेवा त छनौ तीन तीन खेल मैदाने वने मालि तीन रहेको उखान याक नहे चरितार्थ जुगो या त सुनाह पनि विश्व सम्पदा सूची दुथ्यागु स्वेम्बु परिसरे शान्तिपुर देग दु उगु छगु रहस्यमय तान्त्रिक देग ख अथेजुया अन शक्कसित प्रवेश निषेध तगु दु शान्तिपुरे दुनी छु दु धाइगु ख अनया मुद्ला बाहेक मेपिन सुना नबस्यो द्यपाला देग दुनिया गुहिय ख मेपिन त कनि मज्यो छु जुया कनधासा मभिजु जनविश्वास दु छगु रिपोर्ट यही स्वयम्बु महाचैत्य परिसर या शान्ति दीप देगले स्वयम्बु या देवपाला वा मखन बहाल या आजु देवपाला बाहेक मेपी सुन दुहाँवने मजु यदि दुहावना था अनिष्टुइगु जनविश्वास दु शाह या जुजु रणबहादुर शाह शान्तिपुरे छनु जबरजस्ती दुहावङ ख थोहे हुनी जुजु मिखा कहाँ जुइका चनेमा ल अनलिपा जुजु क्षमाफ क्षेमाफने ढुङ्गा तिनी जुजु थिक जुगु ख थो दोक ख जुजु रनबहादुर रन शाहन स्थापना यनातगो शान्तिपुर शिलापत्रे उल्लेख जुयाचुङ्गो दु जुजु रनबहादुर शाह यागु फाकल कथा गुठी संस्था दे दश कार्तिक पुनि व माघ पुनि खुनु शान्तिपुरे असर्फी छागु याई विश्व सम्पदा क्षेत्र दुगु थो ऐतिहासिक देग महान्तान्त्रिक वा धर्मगुरु शान्तिकर आचार्य देगु मान्यता दु वेक स्वयम्भु निर्माण धुङ्का थोहे देगले दुहावना तान्त्रिक थ्याने लिन जुगु व आतकन वेक जीवित दु थैगु विश्वास दु हुनी हुिक विद्या निपुण दीक्षा दुपी धर्मगुरूपी जक शान्तिपुरे दुहावनी फै शान्तिपुरे नाग्या हिं चोयातगु तान्त्रिक विद्या सफु दु वफुत हया सर्गे क्यना धासा वा वैगु जनविश्वास दु थैगु ख्यपाला करण बजाचार्य थयादिगु ख दिनको होइन कि यो हाम्रो यो एक वर्षसम्ममा कस्तो हुन्छ भने पूर्णिको दिनमा ठ्याक्कै एघार दिनपछि दशमी दस आउँछ दसमीको दिनमा ठ्याक्कै हाम्रो यो आ, एक महिनामा एकचोटी पूजा हुन्छ पूजा सुरु हुन्छ हाम्रो यो प्रत्येक महिनामा पूजा यो शान्तिपुर भित्र पूजा हुन्छ यो शान्तिपुरको खास यो भन्नुपर्दाखेरि भित्र चाहिँ अब हामीले कसैले हेर्नु हुँदैन तैपनि हामीले जान्ने बुझेको अनुसारले यो भित्र चाहिँ नि शान्ति कराचार्यको त्यो गुफा भएको हुनाले त्यहाँ तान्त्रिक जमको विधिअनुसार पूजा हुन्छ पूजा सकेपछि त्यहाँ हाम्रो भित्र चाहिँ नै पूजाहरूले के पूजा गर्छ हामीले थाहा हुँदैन हामी उहाँहरूकै पूजा सकेपछि हामी बाहिर दुई हजार बहत्तर साल महाभूकम्प क्षतिग्रस्त जुगु शान्तिपुर या त यी महानगरपालिका वा स्वयम्भू व्यवस्थापन समिति दुई करोड पचास लख या लागत पुनर्माण यागुदु पुनर्निर्माण या सम्पन्न जुया देग दुनी पी देगु जुया जुया स्वयम्भू व्यवस्थापन समिति या छान्जे अशोक बजाचार्य थाया दिला गइकन त्यहाँभित्र जानु हुने ठाउँमा गइकन नहुने ठाउँमा त्यही पुजारी दुईजनालाई राखिकन त्यहाँभित्रभित्रसम्म चाहिँ नि त्यसलाई चाहिँ मनमर्स मार गर्नेकन राम्रोसँग जुन परम्परा तरिका छ त्यही अनुसारले काठ र माटो अनि इँटा त्यो गर्नु पनि त्यसलाई राम्रैसँग गरेर आज यस स्थितिमा राम्रोसँग तयारै भइसकेको भन्नु पऱ्यो ऐतिहासिक सम्पदा संरक्षण यही पनि पुजारी पनि वा देगया नीति सरकार या पाखे छुन गुवाहाली मजुगु व चासो मकागु खया तकाया शान्तिपुर या पुजारी गुनासो पोङ्गा यही या प्रमुख पर्यटकीय गन्तव्य स्वयम्भू क्षेत्र ऐतिहासिक धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व दुगु अमूल्य सम्पदा ख या संरक्षण या नीति सरकार गम्भीर जुइमागु मागु अत्यन्तै आवश्यक खनिदु माउन्टेन टेलिभिजन एचडिया लागि रिपोर्ट नेपाल भाषा आपा दिपाया दिपा नेपाल भाषा बुख साकन छक लसुकुस दु आन्दीको बुख नेवागु मा भ्या कथ लाना वया चुङ्गु नेवा भ्या त नेपाल भाषा थाइ नेपाल भाषा या त गु निम्ति नेवा संघ संस्था थिल पुच नाप संचार माध्यम पाखेन यो कोहे कुत जोयाचुङ दुठ ठोहे झले यही महानगरपालिका वंगु स्वधन्य अनिसे दुने लागु निजी व सरकारी बोनेकुथि नेपाल भाषा याना वया ख छगु रिपोर्ट नेवातेगु देशे नेवा फ्या त मकेया निम्ति सङ्घर्ष या, या माथाका हे झिगु छ को छुई तर थो सत्य ख नेवा नेवाफ्या मकेगु नाप फासिक अधिकार या निम्ति नेपाल सरकारया विरोधे आन्दोलन तक याना सङ्घर्ष या मागु ख थगु मकेगु कुत याना चोपी फासान हेलवा त जेल बोने मागु देश पितनीगु तक ज्याजुगु ख विपक्षी तेस फ्याम हलाके त सर्वोच्च अदालते निवेदन तक तगु ख दमनकारी राणा शासनकाल निसे थौतक्क नेवातेस थगु फ्याया निम्ति ल्वाना चुङ्गुदु अथेहे नेपालसम्म छिन्छ सी छ दिसे य महानगरपालिका या पुलाम मेर विद्यासुन्दर साक्य पाखे नेवा भाषा कला तजिलजी सम्पदा नखचख मौलिक फेसफुसा या त सकल व बोनामी पिन्त सुसूचित यागु तातुना निसे तगी तक स्थानीय पाठ्यक्रम या लिदसा नेपाल भाषा या सफु ये दे मसिका लेट्स नो काठमाडौँ सेनिकनिज्या निरन्तर रूपमा ख यहीँ महानगरपालिका दुने चाहिँ ने, ने, नेपाल भाषा थना या मु भा झोगु झोल्ने अहिले ऊ भाषामा बङ्केको देखाए अहिले उकिअलिसलेस चाहिँ यहीँ देश चुङ्गु थिथि नख चख जात्रा पर्व या मसीका बिगु ल्याख ओ सफु या नाँ चाहिँ यहीँ दे मसिका दे या त गएन मसिके भए अनया भाषा कला संस्कृति थो मसिकेको नाममा यहीँ दे मसिकाहरूका नाँ त चोकीको थाकु मज हो बरु चोकीको चाहिँ भुङ्के बोला चाहिँ वेकापिन्द नवाके चाहिँ थाकु या चौँदुका छार गएर ऊ खङ्गुवा छिगुगु नवाएको पह तु नि ऊ नवाएको पह चाहिँ वैका पिन्द पछाडि थाकु या चौँ दु त यहाँ महानगरपालिका पाखे गुहाली दही चौयाधुल अनया शिक्षा विभाग पाखेन इलेबेला सेनकनै यागो जिम्तना सेनिकन यागु जिया चौंयाधु नेवा नाप त तक्क नेपाल भाषा दुग्यङ्क सेनिक नेति य महानगरपालिका पाखे छगु त ढङ्गु पला न्याना चुङ्गुदो य महानगरपालिका पिकागु सफु थल पौदुने भाषा जन्मनिसे मृत्युत यामागु संस्कार नखचख सिप कला कौशल व व्यवसाय नैतिक शिक्षा भौगोलिक व प्राकृतिक स्वरूप लिसे स्वास्थ्य व शारीरिक शिक्षा नाप व्यक्ति महसीका लिपि

सल्ले नेवारीबाट लेख त्यो कथाहरूको बारेमा नेपालीमा नि ट्रान्सलेट गरिदिनु भएको हुन्छ अनि नेपालीबाट नि पढ्छौँ अनि नेपालीबाट यसलाई के भन्छ त्यस्तोहरू भनिदिनु भएको हुन्छ ए पुन्हीको बारेमा पढेँ लाखे पुन्केसी पुसी सवभाकु सव बाह्र बार वर्ष कुमारी गणेश भैरव हाम्रो भाषा हाम्रो लागि एकदम गर्व हो नेवारीलाई हामीलाई सबैले हेपेको छ एक हिसाबमा होइन नेवारीलाई चाहिँ इम्पोर्टेन्ट दिनुपर्छ सबै भाषा इम्पोर्टेन्ट नै छ तर हाम्रो बच्चाहरूलाई नेवारी भाषा भने कस्तो भन्ने थाहा छैन त्यसमध्ये म अभिभावक भएर पनि म नेवारी बोल्न सक्दिनँ एक हिसाबमा होइन मेरो बच्चाहरूले त्यसमा राम्रो बोल् आमाले भन्दा नि राम्रो बोल्न सकोस् भन्ने मेरो इच्छा राम्रो लाग्छ मलाई नेवा मस्ते त नेवा भ्या मुवा मेमेगु भ्या सेना थासा बालै थैगु मा अबुया या त तक वगु दु थासा मेखे नेपाल भाषा नना वना गु इले खुनु बालक खल्या मसल थ मस्ते त सा मा अबु सिबे बालक थुके फेमा थाकान थागु दु नेवार समुदायको बच्चाहरू धेरै छन् त यहाँ त्यो भएको भएर नेवारी भाषा किन राखेको अरू राखेको हुन्छ नि भन्ने खालको कुरा चाहिँ आउँछ बेला बेलामा नआउने होइन र पनि हामीले उहाँहरूलाई कन्भिन्स गराएका छौँ भाषा संस्कृति सिक्दाखेरि राम्रो छ बच्चाहरू इन्ट्रेस्टेड छन् प्यारेन्ट्सभन्दा बच्चाहरू चाहिँ बढी इन्ट्रेस्टेड भेट्छु एकाध बच्चाहरू छोडेर अनि उहाँहरूको हेन्ड राइटिङ राम्रो भइरहेको छ त्यो कारणले गर्दाखेरि क कल्चरहरू पनि बच्चाहरूले सिकिरहेका छन् अनि अलिक जिज्ञासु भइरहेका छन् भाषा आफैमा एउटा महत्त्वपूर्ण कुरा हो होइन भाषा जान्नु पर्दछ र विशेष गरी हामी यो अब जुन महानगरपालिकाले यो भाषाको विषयमा जुन कुरा उठायो यसमा हामी एकदम सकारात्मक थियौँ तिमीलाई कुन भाषा आउँछ भन्दाखेरि मलाई इङ्ग्लिस नेपाली आउँथ्यो भने अब नेवारी भाषा पनि आउँछ भन्न चाहिँ विद्यार्थीले थालेको टिचिङ मेटेरियल्सहरूको पनि समस्या छ होइन यसलाई चाहिँ महानगरपालिकाले एउटा टिचिङ मेटेरियल्ससहित होइन किताबहरू कथाहरू चाहिँ अलिकति नेवारी विषयमा चाहिँ अलिकति धेरै व्यवस्था गरिदिएको खण्डमा चाहिँ सहज हुन्छ जस्तो लाग्छ य मुक्क खुस व पिगु निजी व गुई निगु सरकारी बोनेकुथी दु थो विषय बोङ्केगु निम्ति सरकारी बोनेकुथी प्रशिक्षण बिया सेनामिपी छोगु खसा निजी बोनिकुथी थासा सहज रूप नेपाल भाषा बोङ्के त आतकन मागु या गुहाली दुगु थासा खनि मदुनी उके थुके न सरकार ध्यान बी मागो आवश्यकता दु यापे या सकले बुइँ ज्या किसानते ते वा पिगु ज्या लिम्ला ढुङ्कु दु जेथ्या लिपाङ्गु वा निसे वापी त गाक्क वाव गुजिया असार सुरुजी सातहे वापिगुली अतिक लिमलागु भुइँ यै पि किसान थापुदु नापा असार पन्ध्र गते निसेजको वापिगु इगु खसा थुगुसी थासा असार या सूर्य हे किसान पिस वापिगु सूर्यया थुङकुगुदु ढापाया वर्षे असार पन्ध्र धुङकाजक किसान पिनी वापी त ह्याजुइगु खसा थुगुसी जेथिया लिपाङ्गु वानिसे मनसुन नेपाले दुहा व गुजु गाक्क वा वागुख खोपया अप्पो थासे वापी जी धुङ्गुगुदु सिचाई अभाव याना खोपे वावै गुया फरे वापी गुज्या या मागु बाध्यता दु ढापा गुले वावै मागु ख उली वा मवया असार 15 तक पी मागु खसा थो वर्ष याक्नहे वापी ख बले किसान पी तस्कहे ले तागुदु अति खसा वापी त मनु त मगागु जुया किसान पी भुइँ चोङ्गु ल सुना वुनिगु ग्याचु कयाचोङ्गुदु वापिता मागु प्रविधि व जनशक्ति मदुगु व वा मक्को वास्यकी मफैगु किसान पिनिगु थापुदो नेपाल भाषा बुखे हाकन छक दिपा जिमिके आर्थिक अन्तर्राष्ट्रिय व कासा बुखन ल्ह हेदनी लसकुसे दु बुखासा आ आर्थिक या बुखा दर्ता मजुनीगु मोबाइल असार तिस गते या दुने दर्तायात आन्तरिक राजस्व विभाग इनाप्यागुदु दर्ता मजुगु मोबाइल या राजस्व पुला असार तिस गते तक दर्ता दर्तायात आन्तरिक राजस्व विभाग थागुदु नेपाल दूरसञ्चार प्राधिकरण कार्यान्वयन हगु मोबाइल डिभाइस म्यानेजमेन्ट सिस्टम MDMS हे मागु विवरण बिया राजस्व पुले ढुङ्गा मोबाइल दर्ता या ख गुख फन्सार विभाग कनादिगुदु दुई हजार उनासी साल पुस पन्ध्र गते निसे एमडिएमएस प्रणाली कार्यान्वयन वगु घोषणा याए वा उके या विरोध जुबले सरकार स्थगित यागु ख ओसिबेन् प्राधिकरण असोज एक गते निसे परीक्षण यहाँको ख व इले दुई हजार उनासी फदौ मशान्तको प्रयोगी तगु दक्कु मोबाइल या त उक्त प्रणाली दर्ता यागु ख व इले दर्ता मजुगु मोबाइल अनिवार्य दर्ता मागो व्यवस्था प्राधिकरण थागुदो सरकार वैगो आर्थिक वर्ष दुई हजार अस्सी एकासी या आर्थिक विधेयक दर्ता मजुगु मोबाइल या राजस्व पुला दर्ता या फैगु व्यवस्था यागु ख विभाग दर्ता मजुगु एमडिएमएस प्रणाली दर्ताया निम्ति अचार तक या इब्यु दु असार दुनी दर्ता मजुनीगु मोबाइल नेटवर्क लक जुइगु खसा नेपाल या दूरसञ्चार सेवा न आ अन्तर्राष्ट्रिय बुख टोरन्टो विश्वविद्यालय धर्म अध्ययन विभागीय गोसाले निवायङ्क न्यागु ग्रीष्मकालीन नेपाल भाषा प्रशिक्षण ज्याजो कोचागुदु अनलाइन तथा प्रत्यक्ष माध्यम पाके न्याकुगु उगु प्रशिक्षणले अमेरिका क्यानेडा लगायत थिथि देग याना स्वीह प्रशिक्षार्थी पिनिगु बोतिदुगु ख उगु ज्याजोले नेपाल भाषा या साहित्यकार श्री लक्ष्मी श्रेष्ठ मानव शास्त्री डाक्टर बालगोपाल श्रेष्ठ व टोरन्टो विश्वविद्यालय धर्म अध्ययन विभागीय प्रमुख प्राध्यापक डाक्टर क्रिस्टोफ एम रिक आधारभूत खलाबला आधुनिक साहित्य व परम्परागत क्लासिकल भाषा विषयले परीक्षण बिहादिएको उगु प्रशिक्षण ज्याजो या इले लिपाङ्गुले पिन्त नेपाल भाषा या इतिहास वा सङ्घर्षबारे जानकारी बिगु विगु तया अस्तित्व या निम्ति सङ्घर्ष नेपाल भाषा साहित्य या इतिहास विषयले डाक्टर बालगोपाल श्रेष्ठ कार्यपत्र निभोयादिएको ख वेकलम मल्लकाल शिवेन पान गोपाल वंशावली नेपाल भाषा भाषाया फुजी लिपि नेथना तगु व लिपा प्रताप मल्ल या पाल्या हनुमान ठाक्याचङ्गु शिलालेखे स्पष्ट रूपे नेपाल भाषा उल्लेख चुयाचुङ्गुले प्रमाणित जुगु ख कनादिको दु ज्याजोले टोरन्टो विश्वविद्यालय या प्राध्यापक डाक्टर क्याथरिन रायनकिन डाक्टर अलाना सौजा व डाक्टर पुष्पा आचार्य इयन टर्नर टोनी स्कट मधुसूदन रिमाल उत्तम माकजु लगायत पिंसा थगु जिज्ञासा तयारी दिएको ख उगु जिज्ञासा या त श्रेष्ठ डक्टर श्रेष्ठ ख ज्याजो या पनि उत्तम माकजु उगु प्रशिक्षण ज्याजो टोरंटो विश्वविद्यालय धर्म अध्ययन विभागीय प्रमुख प्राध्यापक डाक्टर क्रिस्टोफ एम्रिक सक्रियता न्यागु ख कनादिएको ख थुकु ज्याजोलन टोरन्टो विश्वविद्यालय या बोमिपी वा मेपी जिज्ञासोपिन्त नेपाल भाषा या प्रचार प्रसारे योगदान जुवनिगु विश्वास आ विश्वकप छनौट क्रिकेट नेदरल्यान्ड वेस्ट इन्डिज या त ऐतिहासिक रूपमा त्यागे ता लागुदो या हरारेली औ वेस्ट या विरुद्धे सुपर ओभरे त्याकुगुख निगु तकया छगु दिवसीय विश्वकप क्रिकेट विजेता वेस्ट इन्डिज नाप बुगु ठो नापांगु खुसी ख अलराउन्डर लोगन भानविक सुपर ओभरे स्विगो रन प्रहार यासे पुचया त ऐतिहासिक रूप ट्याके तालागु ख खपर ओभरे ट्याकिगो निम्ति स्वि छगु रन देखी माघु अवस्था वेस्ट इन्डिज च्यागु रनजक याफत नेदरल्यान्ड या तस बुकान हापाङ्गो ब्याटिङ यागु वेस्ट इन्डिज निर्धारित निगु ओभरे खु विकेट छोया स्वस वा पेङ्गु रन ख निकोलस पुरन अभि अभिजित सची वा पेङ्गु ब्राडान किङ्ग हे खुगु जोन्सन चार्ल्स ने पेङ्गु वा किमोपला पी खुगु रन देकुगु खा नेदरल्यान्ड या साकिब जुल्फिकर वा बासदी लिङ्ग निगु, निगु निगु विकेट विकेटकाल श्वस वा निन्यागु रनया विजयी लक्ष्य सहित जवाफी ब्याटिङली वँपी नेदरल्यान्डज निर्धारित निगु ने ओभरे गु विकेट छोया श्वस व निपेङ्गु रन देखिथुङ्का कासा सुपर ओभरे वङ्गु ख नेदरल्यान्डा तेजा मानुरुन सची वा छिन् छगु स्कट एडवार्डसँग हेगु रन दिएको भले विक्रमजित सिंह हेगु रन दिएको ख वेस्ट इन्डिजया निम्ति रोस्टन चेज सोंगु विकेट काल थो नापे आइसिसी विश्वकप छनौटिया पुच एलिसे जिम्बाब्वे च्यागु नेदरल्यान्ड्स खुगु वेस्ट इन्डिज पेंगु अंक सहित सुपर सिक्से ख बुखया अन्ते हाक छक मुमु बुख